न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। कोरबा के ट्रांसपोर्ट नगर ल लेके मंत्री अउ प्रशासन एक बार फेर होइस आमने-सामने। मंत्री जयसिंह अग्रवाल चेतावनी देवत कहिस, प्रस्तावित जगह ले अगर ट्रांसपोर्ट नगर शिफ्ट करे गइस त कलेक्टर ल कर दिए जाही शिफ्ट। एक हफ्ता के भीतर काम करे के दिहिस चेतावनी। रायपुर के प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के क्षेत्रीय प्रशासिका राजयोगिनी ब्रह्मा कुमारी कमला दीदी के शनिवार बिहनिया होइस देहावसान। पाछू कुछ दिन ले रहिस बीमार। रायपुर के एक निजी अस्पताल म चलत रहिस इलाज। भिलाई कुम्हारी के निर्माणाधीन फ्लाईओवर म होइस बड़का हादसा। बाइक ले जावत पति-पत्नी चंगोरा भांठा रायपुर निवासी आजू राम अउ निर्मला देवांगन के ब्रिज ले गिरे ले होइस मौत। बाइक म बइठे बच्ची हे घायल। उहें दूसर घटना म कार भी ओही स्थान म गिरिस, कार चालक हे सुरक्षित। छत्तीसगढ़ म मौसम के बदले हे मिजाज, छाए हुए हे बादर। मौसम विभाग बारिश के जताए हे संभावना। बंगाल के खाड़ी ले तट तक पहुंचइया चक्रवाती तूफान मिड मैंडॉस के असर ले छत्तीसगढ़ म आए लगे हे नमी। कोरबा म दू बेटी के बाद होए बेटा के खुशी ठीक से मना नइ पाए रहिस के जीवनोपयोगी टीका लगे के कुछ घंटा बाद ही लइका के हो गइस मौत। सदमा म आए परिजन न्याय के गुहार लगात पहुंचिन कलेक्ट्रेट। दोषी मन के खिलाफ कार्रवाई के आश्वासन मिले के बाद पीएम बर होइस राजी। शिवसेना के स्थानीय नेता मन प्रदेश म अभियान चलाए के करिस ऐलान। शिवसेना छत्तीसगढ़ म स्थानीय अउ बाहरी लोगन के मुद्दा ल लेके उतरे के करत हे तैयारी। अवइया विधानसभा चुनाव म नवा रूप के संग वोटर के दिल म जगह बनाए के करही कोशिश। सीतापुर विकासखंड के धर्मपुर ग्राम पंचायत म पहुंचिस लगभग 40 हाथी के दल, जेकर ले ग्रामवासी मन म हे दहशत। हाथी के दल ह किसान मन के सब्जी बाड़ी म लगे लाखों रुपया के नेट ल पहुंचाइस नुकसान, धान के फसल ल भी पहुंचाइस नुकसान। अविभाजित कोरिया जिला के सबो जनपद पंचायत के अंतर्गत महात्मा गांधी नरेगा के सामाजिक अंकेक्षण म आए प्रकरण म लंबित राशि वसूली के कार्रवाई जल्द होही पूरा। जिला पंचायत सीईओ नम्रता जैन ह सब्बो अनुविभागीय अधिकारी ल पत्र जारी कर वसूली के कार्रवाई करे के दिहिस निर्देश। जांजगीर चांपा के शिवरीनारायण थाना क्षेत्र के केसला गांव म ट्रैक्टर के टक्कर ले सीआरपीएफ जवान अजय दिवाकर के होइस मौत। अजय दिवाकर ओडिशा के सीआरपीएफ बटालियन म रहिस पदस्थ, छुट्टी म आए रहिस गांव। मृतक सीआरपीएफ जवान के गार्ड ऑफ ऑनर के संग करे गइस अंतिम संस्कार। अपन शौर्य अउ साहस के अमर गाथा लिखइया सोनाखान के जमींदार गोंडवाना शेर शहीद वीर नारायण सिंह जी के बलिदान दिवस के उपलक्ष्य म भाजपा अनुसूचित जनजाति मोर्चा मंडल फरसगांव द्वारा मनाए गइस बलिदान दिवस। अवसर म सुखलाल मरकाम, जिला महामंत्री अनुसूचित जनजाति मोर्चा कोंडागांव, तरुण साना, भाजपा जिला महामंत्री कोंडागांव, गणेश दुग्गा सहित भाजपा के सैकड़ों कार्यकर्ता मन रहिन मौजूद। प्रवर्तन निदेशालय ईडी ह कोल लेवी अउ मनी लॉन्ड्रिंग केस म करिस बड़का कार्रवाई, जेमा सूर्यकांत तिवारी आईएएस, समीर विश्नोई, सुनील अग्रवाल अउ अन्य के 152.31 करोड़ रुपया के चल अउ 91 अचल संपत्ति ल करिस अटैच। कुर्की करे गए संपत्ति म नकदी, आभूषण, फ्लैट, कोलवासरी अउ भूखंड हे शामिल। शहीद वीर नारायण सिंह के पुण्यतिथि म वैदिक महाविद्यालय सीपत म ओखर उल्लेखनीय योगदान ल करे गइस याद, श्रद्धा सुमन अर्पित करत करे गइस नमन। सीईओ अभिनव शुक्ला कहिस, शहीद वीर नारायण सिंह छत्तीसगढ़ के जनता म करे देशभक्ति के संचार। सोनाखान के हीरा ह छत्तीसगढ़ म जगाइस आजादी के अलख। छत्तीसगढ़ के सच्चा सपूत वीर नारायण ह अंग्रेजी हुकूमत के खिलाफ करे कठिन संघर्ष। गरीबी अउ आदिवासी जनता के भलाई बर अपन प्राण के दिहिस आहुति। मातृभूमि के प्रति समर्पण अउ बलिदान ल याद करत हुए आदर्श ल अपनाए जाए के लेहे गइस संकल्प। मौका म सहायक प्राध्यापक हिमांशु गुप्ता, सचिव अशोक श्रीवास, इमरान अली सहित कॉलेज प्रबंधन के सब्बो प्राध्यापक मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।